अगला महीना में हमार दोस्त के सगाई बा। हम सोचा तनी कि हम जाके का करब। सभी दोस्त नौकरी में बा, सबके पास महंगा घड़ी, महंगा कपड़ा, महंगा मोबाइल बा। सबके पास अपन अपन सफलता के अलग अलग कहानी बा और हमरा लगे खाली बेरोजगारी। हम का दिखाई, का बताई। मन कहेला जाए के, बाकी डर लागेला। डर एह बात के लागेला कि लोग हंसी मजाक में ही ताना मार दे, हमार दर्द मजाक में बदल जाए, आत्मसम्मान उजड़ जाए। कभी कभी तो हम सोची ना कि कोनो बहाना मिल जाओ, चाहे कि एगो बेरोजगार के समय के कद्र कोई ना करेला। और वैसे भी हमार दोस्त के सगाई में हमार जगह तो खाली एगो छाया जैसन बा। जान दो सबसे ज्यादा दुख कब होला? जब हमार दोस्त खुश बा और हम अपन हार अंदरे अंदर महसूस कर रहा बा। ना कुछ कह सकिना, ना कुछ बता सकिना, बस भीतरे भीतर टूट सकिना। खैर, एगो सच्चा दोस्त अपन दोस्त के खुशी चाहेला और हम बहुत खुश बानी। हमार दोस्त के सगाई बा और हमारे निमंत्रण मिले बड़ा। हम सगाई में जरूर जाए और दोस्त की खुशी में शामिल होकर खुश होकर आए, जरूर जाए।